अप्रैल वाला लिहल गइल बदला, मिलल जवाब जैसन कैले रहे अगला। 22 अप्रैल वाला लिहल गइल बदला, मिलल जवाब जैसन कैले रहे अगला। आतंकी के कई गोठी कानवा के जाके ध्वस्त कैले, आतंकी के कई गोठी कानवा के जाके ध्वस्त कैले। कि घर में घुस के पाकिस्तान के मार अइले, कि घर में घुस के पाकिस्तान के मार अइले। सिंदूर ऑपरेशन भइल देश के जवानवन कमाल कैले, सिंदूर ऑपरेशन भइल देश के जवानवन कमाल कैले। कि घर में घुस के पाकिस्तान के मार अइले, कि घर में घुस के पाकिस्तान के मार अइले। हाफिज मुनीर के उड़ गइल होश हो, देखला से जब उ जवानवन के जोश हो। हाफिज मुनीर के उड़ गइल होश हो, देखला से जब उ जवानवन के जोश हो। आंधी तूफान जैसन सीमा के बॉर्डरवा के पार कैले, आंधी तूफान जैसन सीमा के बॉर्डरवा के पार कैले। कि घर में घुस के पाकिस्तान के मार अइले, कि घर में घुस के पाकिस्तान के